अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म अब जल्द ही शुरू करे जाही धरसा विकास योजना। गांव गंवई के कच्चा रस्ता ला पक्का बना के करे जाही विकास, सीएम भूपेश करिस ऐलान। कोरोना काल म कॉलेज प्रबंधन बनात हे आपदा ल अवसर। जांजगीर बलौदा के कॉलेज म छात्र छात्रा मन ले करे जात हे उत्तर पुस्तिका जमा करे के नाव म वसूली, प्रवेश पत्र ल नइ करत हे मान्य। ए बछर 700 नवा सोसाइटी म करे जाही किसान मन के धान खरीदी। दिसंबर ले शुरू होवइया धान खरीदी बर लगातार जारी हे तैयारी। प्रदेश म हो सकत हे बम्पर पैदावार। सरकार के तमाम दावा अउ प्रशासनिक प्रबंधन के नइ परत हे कोनो असर। प्रदेश म अवैध दारू के लगातार चलत हे कारोबार। बलौदाबाजार जिला म फेर धराइस मध्य प्रदेश के शराब, 2 लाख आंके गए हे कीमत। प्रदेश म कोरोना लगातार बनाए हुए हे अपन पकड़, फेर मिलिस 2888 नवा मरीज, 14 लोगन के मौत के संग कुल मौत के आंकड़ा पहुंचिस 1104। कोरोना काल म वकील मन के मदद बर हाई कोर्ट के आइस फैसला, 15 दिन म बैठक करे, रिपोर्ट सौंपे बर बार काउंसिल ल दिस निर्देश। किसान हित के बात ल लेके मोहन मरकाम भाजपा नेता मन के ऊपर करे हे वार, कहिस किसान के झूठा चिंता करइया मन बतावय कि किसान मन ल समर्थन मूल्य म बोनस देहे बर आप मन के का हे मंशा। चीन सीमा विवाद अउ कोरोना वायरस के दिवाली म घलो देखे ल मिलही असर। चीन निर्मित फटाका अउ फुलझड़ी के नइ होवय बिक्री, सजावटी सामान के बाजार घलो रही ठप। जोगी परिवार के जाति विवाद अब पहुंचे हे बहू ऋचा के ऊपर। जिला जाति सत्यापन समिति कति ले ऋचा जोगी के जाति मामला म नोटिस करे गए हे जारी। राजनांदगांव म आकाशीय बिजली के देखे ल मिलिस कहर, तालाब म मछरी पकड़े बर गए दू लोगन के गाज मारे ले होइस मौत, 13 लोगन गंभीर रूप ले झुलसिस। धमतरी के सुकला भाटा गांव म बिहनिया खेत म लगे करंट के चपेट म आके पिता पुत्र खेमलाल साहू अउ बेटा जयप्रकाश के दर्दनाक मौत हो गइस। फसल के खराब होए ले दुर्ग म किसान के आत्महत्या ल लेके बयानबाजी चलत हे। अइसन म बीजेपी किसान मोर्चा के नवनियुक्त प्रदेश अध्यक्ष श्याम बिहारी जायसवाल के एक बयान भी आहे। श्याम बिहारी जायसवाल ह किसान के आत्महत्या ल लेके मामला म नैतिकता के खातिर कृषि मंत्री रविंद्र चौबे ले इस्तीफा देहे के बात कहिस। अतका ही नहीं, नकली बीज अउ खाद बनइया कारोबारी ऊपर कड़ा कार्रवाई करे जाए के मांग करिस। भाजपा नेता कहिस के असमय पानी गिरे ले फसल के नुकसान होवत हे, जेकर सर्वे करा के सरकार किसान मन ल मुआवजा देवय। अवइया बेरा म होवइया धान खरीदी के पहिली बचे बोनस ल किसान मन ल देहे के बात करिस। बलौदाबाजार जिला म हाथरस मामला म एक नोनी के साथ होए वाला दरंदगी ल लेके भीम रेजिमेंट के जिला अध्यक्ष अउ भीम रेजिमेंट के पूरा टीम ह बलौदाबाजार के अंबेडकर चौक म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ यूपी के सीएम योगी आदित्यनाथ के करिस पुतला दहन, जेमा मोदी सरकार अउ योगी आदित्यनाथ के ऊपर मुर्दाबाद के नारा लगाइन। नोनी के साथ होए दरिंदगी ल लेके करे गइस न्याय के मांग। पिछड़ा वर्ग विभाग के राष्ट्रीय अध्यक्ष ताम्रध्वज साहू, प्रदेशाध्यक्ष मोहन मरकाम अउ छत्तीसगढ़ पिछड़ा वर्ग विभाग के प्रदेशाध्यक्ष कृष्ण कुमार यादव के अनुशंसा म सीपा क्षेत्र के ग्राम बिटकुला निवासी लक्ष्मी प्रसाद साहू ल जिला महासचिव नियुक्त करे गए हे। नियुक्त के बाद लक्ष्मी साहू ह कहिस के पार्टी द्वारा दिए गए जिम्मेदारी के निष्ठापूर्वक निर्वहन करत हुए पार्टी ल मजबूत बनात हुए रीति नीति अउ विचारधारा ल लोगन मन तक पहुंचाना मोर प्रमुख प्राथमिकता रही। भूपेश कैबिनेट के गुरुवार के अहम बैठक होइया हे। बैठक म राज्य म धान खरीदी के संग नवा कृषि कानून बनाए के ऊपर चर्चा होही। प्रदेश म बारदाना के कमी ल पूरा करे ऊपर घलोक बैठक म बातचीत होही। कैबिनेट के बैठक म स्वास्थ्य, शिक्षा समेत कई मुद्दा ऊपर रायशुमारी करे जाही। रायगढ़ म कोसमनारा बाबा धाम के पास एक जबरदस्त दर्दनाक सड़क हादसा होइस, जेन म बाइक सवार तीन लोगन मन ल तेज रफ्तार ट्रक ह कुचल दिस, जेकर ले एक महिला सहित दू झन के घटना स्थल म ही मौत होगे, जबकि एक पुरुष गंभीर रूप ले घायल हे, जेला इलाज बर अस्पताल ले जाए गइस। तेज रफ्तार ट्रक जेकर चपेट म बाइक सवार मन आइन हे, उड़ीसा के बताए जात हे। फिलहाल कोतरा रोड रायगढ़ पुलिस घटना स्थल म पहुंच के जांच पड़ताल अउ आवश्यक कार्रवाई ल करत हे। राजधानी रायपुर म एक नाबालिग बच्ची के संग काजी ह छेड़छाड़ करे रहिस हे, जेकर बाद बच्ची ह जम्मो घटना के जानकारी अपन दादी ला देहे रहिस हे। आरोपी के खिलाफ सिविल लाइन थाना म शिकायत घलो करे गए रहिस हे, फेर पीड़िता ला अब तक कोनो प्रकार के न्याय नइ मिलिस, जेकर चलत परेशान होके बच्ची ह अपन परिजन मन संग भूख हड़ताल म बैठ गे हे। परिजन मन सरकार अउ प्रशासन ले बच्ची बर न्याय के मांग करत हे। छत्तीसगढ़ के केशकाल म नाबालिग के साथ गैंगरेप के बाद सुसाइड के घटना 2 महीना बाद तब आगू आवत हे, जब पुलिस कति ले कोनो प्रकार के कार्रवाई नइ करे जाए ले तंग आके पीड़िता के पिता ह आत्महत्या करे के कोशिश करिस। बताय जात हे कि 2 महीना पहिली युवती अपन सहेली के संग एक बिहाव म पास के गांव म गए रहिस, जिहां रात म सात युवक ओला बिहाव वाला घर ले जबरदस्ती उठा के जंगल ले गइस अउ ओकर संग सामूहिक बलात्कार करिन। देर रात युवती कोनो तरह ले वापस अपन घर लहुटिस त अपन साथ होए घटना के बारे म परिजन मन ल बताइस, लेकिन आरोपी मन के धमकी अउ डर के सेती परिवार ह शिकायत नइ करिन। घटना के कुछ दिन बाद ही युवती ह फांसी लगा के खुदकुशी कर लीस, जेकर बाद परिवार के आरोप हे कि थाना प्रभारी ह युवती के कका ल थाना बुला के केस दर्ज करे के आश्वासन देहे रहिस, लेकिन अब तक के ए मामला म कोई केस दर्ज नइ करे गए हे। पुलिस के रवैया ले तंग आके पीड़िता के पिता आत्महत्या के कोशिश करिस। पिता के मांग हे कि अब जल्द से जल्द ओकर परिवार ल न्याय मिलय। महासमुंद जिला के बसना थाना अंतर्गत गांव सलखंड म एक युवक के संदिग्ध परिस्थिति म मौत के बाद परिजन मन के बिना सहमति ले ही दबाव पूर्वक शव ला जलाए के मामला आगू आए हे, जेमा एक सरपंच भी शामिल हे। अब तक ये मामला के आरोपी मन के ऊपर पुलिस ह एफआईआर दर्ज नहीं करे हे। दरअसल प्रेम प्रसंग के चलते हत्या के बाद परिवार के ऊपर दबाव बना के दाह संस्कार करे के बात आगू आए हे। बिलासपुर म तोरवा पुलिस के हत्थे चढ़िस मोटरसाइकिल चोर। आठ दुपहिया मोटरसाइकिल ल करे गइस जब्त। आरोपी द्वारा चोरी करे गए वाहन मन ल अलग-अलग जगह म छुपा के रखे रहिस। वाहन मन के कुल कीमत 3 लाख बताए जाथे। पहली भी आरोपी चोरी के अन्य अपराध म गिरफ्तार हो चुके हे। 13 वर्षीय नोनी के ऊपर गलत नियत रखइया ओखर बड़े पापा ला सरकंडा पुलिस करिस गिरफ्तार। नोनी ला घर म अकेल्ला देख करत रहिस अश्लील हरकत अउ कोनो ला बताए जाए म जान ले मारे के धमकी घलो देवत रहिस हे। मामला ला गंभीरता से लेत हुए सरकंडा थाना प्रभारी ललिता मेहर के अगुवाई म आरोपी ला आईपीसी के धारा सहित पॉक्सो एक्ट के तहत करे गइस गिरफ्तार। बेमेतरा जिला के साजा ब्लॉक मुख्यालय के ग्राम डोंगी तरई के रद्दा हो गे हे बद से बदतर। लोक निर्माण अधिकारी मन के नइ हे चेत। विभाग के अधिकारी मन ल हे कोनो बड़का दुर्घटना के अगोरा। बता दन के साजा ले देवरबीजा होके बेमेतरा जवइया मुख्य मार्ग हो गे हे जर्जर, जेखर से आवागमन म लोगन ल होवत हे परेशानी। रद्दा के सुधार नइ होए म घट सकत हे बड़का घटना। किसान मन के समस्या अउ मांग ल लेके राजनांदगांव जिला भाजपा अउ जिला के खैरागढ़, डोंगरगढ़ के संगे संग जम्मो 20 मंडल मन के भाजपा कार्यकर्ता मन के द्वारा राज्य सरकार के खिलाफ धरना प्रदर्शन करे गइस। राजनांदगांव म भाजपा जिलाध्यक्ष मधुसूदन यादव के अगुवाई म अउ खैरागढ़ म जिला पंचायत उपाध्यक्ष विक्रांत सिंह के अगुवाई म राज्य सरकार के खिलाफ हल्ला बोल प्रदर्शन करे गइस, जेकर बाद धान खरीदी 1 नवंबर ले चालू करवाए बर, प्रति एकड़ 20 क्विंटल धान खरीदी करे जाए बर अउ घोषणा के अनुसार बचे हुए बोनस देहे जाए के मांग ल लेके अनुविभागीय अधिकारी मन ल ज्ञापन सौंपिन। ए दौरान जिला पंचायत म जम्मो मंडल के अध्यक्ष अउ जम्मो मोर्चा प्रकोष्ठ के कार्यकर्ता मन उपस्थित रहिन। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।